चक्का डोला ए चक्का डोला आलो चमेली आलो ए चमेली ताली बजे करी एमिति काहे कि तू रड़ी छाड़ू छु मो सुन्नाटा परा मो धनटा परा आलो कौन हैला कहूनु अरे मो गोड़टा भारी काटू छे अरे ऊपर को आओ ना आओ ऊपर को दे आउ टिके चापी दे चमेली तू एठी था मु जाउछी मेडिसिन आनीबी अरे मेडिसिन काम देबनी जड़ी बूटी औषध रे काम देब जड़ी बूटी औषध ए समय जड़ी बूटी औषध ता मु केउठू आनीबी अरे तू चापी दे टिके थय धर टिके थय धर अरे निरंजन किए बाबा नमस्कार बाबा नमस्कृत्यम नमस्कृत्यम बाबा मो चमेली को टिके बंचाओ बाबा बंचाओ बंचाइबी हाँ बाबा प्रथमे देखिले तो जानिबी कौन असुविधा होइछि एठाकु टिके डाक मो पाखकू तम पत्नी को टिके डाक ठीक अच्छे बाबा बालिके चिंता कर नहीं बालिके मु आसी जाइछि को मंत्र मु न जानिछि एमिति सावधान भू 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 भूत लागिछि भूत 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 भू भू भूता हुर भूत भूत लागिछि भूत बाबा बाबा चमेली को टिके बंचाओ बाबा बंचाओ जिते टंका पड़ू सीना देवी जरूर देवी एलियो टंका बाबा मूर्ख बाबा को टंका जाचुछु टंका आमे हेलु साधु सन्थ लोक टंका पैसा आमर कौन हम आमे हेलु सन्यासी लोक बिना मूल्य रे काम करिबा लोक एइने याकू झड़ा फुंका न कले ए भूतटा तो चमेली को खाई जीव बाबा चमेली की टिके बंचाओ बाबा चमेली माने मो धर्मपत्नी चमेली को टिके बंचाओ बाबा जहा जहा दरकार सबू दे दियंतु बाबा सबू दे देबी हाँ बाबा किंतु तमे जदि एठी थाओ झड़ा फुंका समय रे यार भूतटा जदि तमकु लागिला सेतिरे मु दाई नुहे रे बाबा मु चाली नहीं बाबा रुहंतु बाबा आसंतु बाबा आसंतु बाबा चमेली को जहा दबा कथा ताली बजाई करी दे दियंतु मु जाउछि बाहर पटु कवाटटा किलिकी बाहर अपेक्षा करिबी बाबा आउ गोटे काम करिबो की काम बाबा झड़ा फुंका पाई गोटे विरल औषधटिए दरकार की औषध बाबा चमरी गाई रो घिओ टिके दरकार तमे जाओ से चमरी गाई घिओ खोजी आनिबा मु से पर्यंत टिके झड़ा फुंका करी हेले बाबा से औषधटा केउठी मिलिबो कोठी मिलिबो कोन करबो मु जानि नाही मु हेली बाबा लोक मो काम मु करबी तम काम तमे करो ठीक अछि बाबा ठीक अछि
ମୁଁ ତାହେଲେ ଯାଉଛି ବାବା। ଯାଅ ଯାଅ। ହଁ ବାବା। কি বেসন ধরিছি কি উপায় ন পাইছি সলা বুঢ়াটা এমিতি তমকু জগি রহিছি। আরে সবু বেলে সদা সর্বদা তম সহিত এমিতি লাগিকি রহিছি। হেটি মাই বুঢ়া দ্বারা তো কিছু কাম হউনি, କିଛି ବି କାମ ହଉନି। মতে কিছু সুযোগ বি দউনি। হেটি মাই তমে আউ মু টিকে লীলা কৃষ্ণ লীলা টিকে করিবা মাই। ঠিক ଅଛି। ଚମେଲିକୁ ଯାହା ଦବା କଥା ବାବା ଦେଇଦେଲେ ନା କଣ? ମୁଁ ଯାଏ ଭିତରକୁ ଟିକେ ଦେଖିବି। ଭିତରେ କଣ କୃଷ୍ଣ ଲୀଳା ଚାଲିଛି ବୋଧ ହୁଏ। এ তো সলা দুর্জিয়া বাবা সাজি মো ঘরে বসি কেলি করুছি। আর সলা তোর দিনে কি মোর দিনে। মামু যাহা পাই পঠাইলে বাবা আনিল কি? বাবা কোন আনিবি সে ঔষধটা এঠারে আসি দেখু হচ্ছে তুম দেখি করি কাবা কাবা। চাল
ଚାଲ ସଲା ବାହାର ମୋର ଘରୁ ସଲା ମୋ ଘରେ ଆସିଛି। ଆଲୋ ଏ ଚମେଲି ଏଇଠି ପରା ତ ପେଟ ଦର୍ଦ ହଉଥିଲା ଆଉ ସେ ଦୁର୍ଜା ସଲା ଆସିବାରୁ କୋଡ଼ ସେ କମିଗଲା। ତୁ ହେଉଛୁ ଏ ନାଟର ଗୋବର୍ଦ୍ଧନ। ତୁ କଣ ମୋ ଆଖିରେ ଧୂଳି ପକେଇ କଣ ଏମିତି ଚାଲିବ?